पेपर देणे के बहाने धोली कर ल्याई दिल्ली तै इतनी सारी शॉपिंग। राम राम जी सारया नै। कड़कती हुई ठंड में फोन उठा के करते आज के ब्लॉग को स्टार्ट। पैर के जूते महंगे वाले, मैं चली गई डांगरां की सानी। घर नै आई तो देख्या सिमी दीदी प्याण लाग रही अपणा पिलूरां नै दूधू। इननै देख के मेरे भी चा की याद आ गई और नरेश नै ठाडा भर के ले आई चा का। फेर नहा के नै मन्नै कर दिया कान्हा ती त्यार और इनती उढ़ा दिए थे स्याल और पहरा दिए थे टोपे। फेर ठा के जोत की टिब्बी मैं चाल पड़ी मंदिर कानी। मंदिर में तै उल्टी आई, इतने मेरे ठर गे थे पां, तो पायां पै गरम गरम पाणी गेर के तार लिया जाडा। और फेर मन्नै बणा ली गरम गरम चा और भर के ले आई नरेश नै ठाडा और बैठी बैठी नै रेता दिया। इतना काम करने के पश्चात में मैं सिमी दीदी के साथ आ गई प्लाट में और पिलूरां नै लेके आ रही थी। आज तो सारे बालकां नै मिल गया आज खिलौणा। देखो क्यूकर इसकै चिपट रहे हैं और सारे जणे इसनै खिलावैं थे। गाइस, इबे तो अपणा पिलूरा का नामकरण नहीं होया, तो कोई बढ़िया सा नाम बताइयो इस खातर। फेर अपणी गाल में आ गया था मटर आला। 1 किलो मटर ल्या के नै मन्नै सारे बालकां ती बांटी और हमनै फेर सारया नै बैठ के मटर खाई। ऊपर घाम में लेटण का जी करया था तो मैं खाट लेके जाण लाग रही थी छत पे, लेकिन यहाँ पर कोई भी व्यक्ति मेरी मदद के लिए नहीं आ रहा था और मैं कसूती दुखी हो रही थी, क्योंकि इतना ही वजन इस खाट में था और इतना ही वजन मेरे में था। लेकिन या जंग मन्नै जीतनी थी। दुखी सुखी होके इस खाट नै मैं ऊपर लेगी। जब तक खाट लेकर मैं ऊपर पहुंची, मैं कसूती थक गई थी और घाल दी खाट मैं इसके ऊपर पड़ गई थी। फेर मैं घर नै चली गई मिस्त्रियां की चा लेण। आड़ै मन्नै देख्या मेरी बेबे बैठ के एक पंथ दुई काज में लाग रही और मन्नै देख्या कसूती दांत पाड़ै थी। तो चा पींदे पींदे सारे जणे मेरे कानी कड़वे कड़वे देखण लाग रहे थे। मैं न्यू सोचूं थी, ये के हो रहा है। फेर मन्नै मेरे द्वारा बनाई गई चाय चाखी। फेर मन्नै बेरा पाट्या, मन्नै चा नहीं, मुजस्सिमा बणा रखा है। शाम के टाइम हमनै बुला रखा था ठेकेदार और मेरी बेबे इसनै समझाण लाग रही थी फ्रंट के डिजाइन। लगभग 1 घंटा की कन्वर्सेशन के बाद मिस्त्री कै समझ में आई कि सिमी दीदी आखिर कहना क्या चाह रही है। फेर घर नै आंदे इसनै बणा लिया था सामखिया, क्योंकि आ थी सोमवार की भर्ती। पहला कान्हा कै भोग लगाया और घर में आज या भर्ती थी, इसलिए इन्नै कंपनी देण खातर कोई ना था, तो इसनै अपणा फोन चला लिया। धोली काल दिल्ली पेपर देण जा रही थी, आ जाओ थामनै उसकी शॉपिंग दिखाऊं। या देखो, काली स्वेटर सिमी दीदी की है, या धोली स्वेटर पता नहीं किसकी थी, और यो कोट प्रीति का है, या स्वेटर है धोली की। या स्वेटर मेरी है, इसकी बाजू देखो कितनी मस्त लागै है, इसी की वजह से या मन्नै पसंद आई थी। और या स्वेटर है सिमी दीदी की, यो कोट है नैना का, यो दूसरा कोट भी नैना का। तो इनमें तै कुछ स्वेटर हमनै डाल रखी थी, वो थामनै फेर दिखावांगे। दो जोड़ी जूते ले आई थी आपके और प्रीति के सेम सेम। ये वाले जूते पता नहीं कैसे थे, लेकिन मन्नै ये बहुत पसंद आए। तो भाई, कुल मिला के काल धोली फुल खर्चा करवा के आ रही है मेरी माँ का। इसके पश्चात मन्नै बणा ली सभी लड़कियों के लिए गरम गरम चाय और एक एक करके सारया ती बांट के नरेश नै ठाडा भर के मैं आ गई मेरी बेबे धोरै बैठ के चा का मजा लिया। इससे पहले कि नरेश कै थाम नजर लगाओ, इस ब्लॉग को यहीं पे समाप्त करती हूँ और मिलती हूँ नेक्स्ट ब्लॉग में।